अज्ज अस गल्ल करगे हुक्मकर्ता ते आत्म संयम दी। दिक्खो, सच च किन्ने उत्साहित हन एह् जानियै कि इस हफ्ते दे आखिर च में उ'नें गी दसगी आज्ञाकारिता ते आत्म संयम दे बारे च। दरअसल गल्ल एह् ऐ कि आज्ञाकारिता तो मिगी बड़ा प्यार ऐ। जानदे ओ, बिना आज्ञाकारिता ते आत्म संयम दे तुस अपनी कीती गल्ल उप्पर ना तां अमल करी सकदे ओ, ना ही अपनी सोच दे मताबक इंसान बनी सकदे ओ। असां च आज्ञाकारिता ते आत्म संयम हुंदे हन, कि'यां कि ओह् आत्मा दा फल ऐ। ओह् असां च ऐ, बीज दे रूपे च। ते अस जिन्ना उं'दा इस्तेमाल करगे, उन्ना बधगे, उन्ना ही उगगे। तुसें सारेआं च नाड़ियां हन, पर तुस नाड़ियें गी मसूस निं करी सकदे, कि'यां कि ओह् हल्ले निक्के बीजां दे रूप च हन। तुं'दे गी उन्ना उप्पर कम्म करना पौंदा ऐ, उं'दा इस्तेमाल करना होंदा ऐ। जिसलै में 4, 4.5 साल पैह्ले वर्कआउट शुरू कीता हा, वेट दा इस्तेमाल निं कीता, पर मेरियां मसल्स ठीक-ठाक हियां, कि'यां कि ओह् किश में उत्थै कीता हा, उस पर गर्व निं कीता जाई सकदा। ते जिसलै मिगी वर्कआउट करदे होए 4 म्हीने होई गे, में इक दिन बैठे दी ही ते अपनी लत्त गी मले करदी ही, ते में इक गट्ठ गी मसूस कीता ते सोचेआ, "ओह्, एह् केह् बधे करदा ऐ?" में थोह्ड़ा जेहा डरी गेई ते अपनी दूई लत्त दिक्खी। उत्थै बी इक गट्ठ मसूस होई। अचानक एहसास होआ कि एह् मसल्स ऐ, मेरी मसल निकली आई ही, जिसी में मसूस करी सकदी ही। खैर, दिक्खेआ, तुसां गी आत्म संयम दा फल मिली गेआ। शायद तुस उसी मन्नना निं चांह्दे ओ, शायद तुस मन्नने दे अभ्यस्त नेईं। इत्थै कोई है जेह्ड़ा दस्सना चांह्दा ऐ मन्नने कन्नै किहो जेहा लगदा ऐ? जां शायद तुस मन्नी लैओ केह् सोचदे ओ, जां तुस केह् चांह्दे ओ, अस केह् चांह्दे आं? सोचो, अनुभव करो। ओह् ऐ असां दी आत्मा। जिसलै बाइबल इसदे बारे च गल्ल करदी ऐ, तां गल्ल करदी ऐ तुं'दी आत्मा दी, तुं'दी चाह्त दे संयोग दी। सोचो ते मसूस करो अपने शरीर च, पर अस अपनी आत्मा उप्पर चलदे आं, ना कि अपने विचारां दे अधीन। असां दी इच्छा शक्ति, असां दियां भावनावां सब आत्मा कन्नै चलदियां हन। हून जे में तुसां कोलों पुच्छां कि तुसां चों किन्ने सोचदे हन कि परमात्मा दे प्रति आज्ञाकारी होना बेहद जरूरी ऐ, ते तुसां चों किन्ने एहो जे इस कन्नै सैह्मत होंग? तुस दसगे मिगी हुन। ठीक ऐ, पर जानदे ओ, इसदे लेई बेहद जरूरी ऐ आत्मा संयम, कि'यां कि जेह्ड़ा किश बी ईश्वर असांगी करन लेई गलांदे हन, कुछ जरूरी नेईं ऐ कि अस करिए। अरे आहो, में इसी दा इंतजार करे करदी ही कि मिगी करना चाहिदा हा। कदें-कदें तुस चांह्दे ओ कि कुछ ऐसा करने आस्तै जिसदा तुं'दे लेई कोई म्हत्तव नेईं ऐ, ते खाल्ली करन लेई उसी करदे ओ, ते तदों आखिर च तुस ईश्वर आह्ले पासों सुनदे ओ जेह्ड़ा ओह् तुसां लेई करना चांह्दे हन। नेईं। इसलेई आत्म संयम चाहिदा ऐ उसी रोकने दे लेई, ते अपने करीबी गी लरचने देओ ते अग्गें बधियै ईश्वर दा हुक्म मन्नो। जानदे ओ, जे तुस अपने करीबी गी ओह् नेईं करने दिंदे जेह्ड़ा ओह् चांह्दा ऐ, ते ओह् वंचित हुंदा ऐ, मुंहै गी फुलांदा ऐ ते अपने लेई अफसोस करदा ऐ। कदें-कदें ओह् यथार्थ धारण करी लैंदा ऐ। इ'यां मते गुस्से च होवो ते असेंगी सिक्खना ऐ कि इन्हां चों कोई बी असां उप्पर असर ना करे। ते असां दे जीवना च जेह्ड़ी चीज सब तों अहम ऐ, ओह् ऐ कि अस किन्नी जल्दी और किन्नी पूर्णता कन्नै ईश्वर दे आज्ञाकारी बनदे आं। हुन में बड़े विश्वास कन्नै गलाई सकदी आं कि किश परेशानियां जेह्ड़ियां इस बिल्डिंग दे किश लोकां गी हन, सारेआं गी नेईं, में कुसै उप्पर उंगली नेईं चुक्के करदी। ओ जानदे ओ, जिस बारे च सोचेआ बी नेईं जाई सकदा। मिगी यकीन ऐ कि उन्हां विचों किश इत्थै उप्पर आई के इस अनोखियत दा पाठ पढ़ाई सकदे हन। पर तुसां चों बथेरे एहो जे बी होई सकदे हन जिन्हां गी मेरे एह् सुनने दी लोड़ ऐ। ते किश टीवी दिखदियां होए ते किश एहो जे बी होङन जिंदियां परेशानियां खाल्ली आज्ञाकारिता दी वजह कन्नै हन। जेह्ड़ियां चीजां तुस करा दे ओ, तुस बेहतर तरीके कन्नै जानदे ओ कि तुस उन्हां गी कि'यां करा दे ओ, पर तुस उन्हां गी करदे ही जांदे ओ। ते शतान अग्गें दा द्वार खोह्ल्ली दिंदा ऐ। इस करी कि शतान दा सामना करो, ओह् तुं'दे कोलों नट्ठी जांग। याकूब 4:7। होर तुस जानदे ओ कि शास्त्र वचन दे मताबक तां सच्च नेईं ऐ। तुस अर्ध सच्च दा हवाला दिंदे ओ। ओह् गलांदा ऐ, "ईश्वर दे अधीन होई जाओ, शतान दा सामना करो ते ओह् नट्ठी जांग।" अस आज्ञाकारी निं होई सकदे। ते जिसलै शतान असेंगी सतांदा ऐ, उसी फटकारने दी कोशिश करो। में अजमाई बैठी आं। में तदूं तक उसी फटकारेआ ऐ, जिसलै तक उसदा दम ना निकली गेआ। उसी फटकारने दी मेरे च इक बी वजह नेईं बची ही। ओह् मिगी उत्तराधिकार च फिर तो 70 च मिलेआ, जिसलै हर पासै विचार-विमर्श होए करदा हा, धार्मिक तौर उप्पर युद्ध लड़दे जाए करदे हे। ते मोर्चें उप्पर प्रार्थना दे जरिए जित्त हासल कीती जंदी पेई ही, ते में शतानें उप्पर इतना चीखे करदी ही कि अपनी आवाज निं सुनी सकदी ही। किन्नेआं दा ध्यान इस पासै गेआ ऐ कि शतान कदें यीशु गी सताई निं सकेगा? ओह् कदें चीखे निं, चिल्लाए निं। ओह् आए, शतान ने गलाया, कैह्ली ओह् पूरी तरह आज्ञाकारी ऐ। ओह् ईश्वर दी शरण च आए, प्रेम दे रस्ते उप्पर चले, शांत बने रेहो। असेंगी फौरन ईश्वर दा आज्ञाकारी होना सिक्खना होग। किश सवालां तो इसदी शुरुआत करदी आं। तुसां कोल हाले बी किन्नियां चीजां हैन जिन्हां गी प्रभु ने तुं'दे गी छड़ने के लिए गलाया ऐ, किश ना दे बराबर? मिगी एह् चंगा लगदा ऐ, ओह् तुं'दे तक पुज्जी चुकेआ ऐ। फिर में गलानी आं, में किन्नियां चीजां हन जेह्ड़ियां हाले तक तुं'दे स्वामित्व च हन, जिन्हां गी प्रभु ने तुं'दे गी देन लेई गलाया ऐ, ते कुसै गी ओह्दी लोड़ ऐ। तुस फौरन त्यार होई जंदे ओ ईश्वर दी आज्ञा मन्नने गी, पर फिर सोचदे ओ, "मिगी उस चीज दी लोड़ होई सकदी ऐ।" ते हल्ले बी उसी उधेड़-बुन च लग्गे रैंह्दे ओ। ओह् एही क्षेत्र ऐ जिस च असेंगी उग्र आज्ञाकारी होना सिक्खना होग। ओह् प्रदान करना जेह्ड़ा ईश्वर ने असेंगी बख्शेआ ऐ। इस्सै उप्पर आधारित इक क्हानी में तुं'दे गी सुनानी आं। मेरा विश्वास ऐ कि जेह्ड़ा किश असां कोल ऐ, धन जां वस्तु, ओह् ईश्वर दे जरिए अभिषेकित नेईं ऐ ते उस कन्नै असेंगी कोई आशीष नेईं मिलने आह्ली। इस करियै ईश्वर जिसलै तुं'दे गी दसदा ऐ जां सूचित करदा ऐ, तां इसदा मतलब एह् ऐ कि एह् कदें नेईं कि तुं'दे गी आवाजां जां किश होर सुनाई दिंदा ऐ। तुं'दा मन उसी मसूस करदा ऐ। चलो जान देओ, अस आखिर ईश्वर गी मन्नने आह्ले आं। असां च ईश्वर दा प्रेम ऐ। मेरा मतलब, कॉमन सैंस तुं'दे गी एह् दसदी ऐ कि तुं'दे कोल चार कोट हन ते कोई ठंडी कन्नै ठिठुरे करदा ऐ, ते उन्हां चों किश तुस उसी देई देओ। इसदे लेई तुं'दा जीनियस होना जरूरी नेईं ऐ। ते जिस कसौटी उप्पर ईश्वर असां दी आज्ञाकारिता ते विश्वास गी परखदा ऐ, ओह् ऐ उन्हां चीजां दा त्याग जिन्हां कन्नै असेंगी लगाव ऐ। असेंगी लगाव कोलों अनासक्त रौह्ना ऐ, सिक्खना जरूरी ऐ। असेंगी हर चीज कोलों अनासक्त होना होग ते समझना होग कि अस उन्हां चीजां दे स्वामी निं हन, बल्कि ईश्वर जरिए चुने दे परिचायक हन। तुस ताली बजाई सकदे ओ, कि'यां कि हून एह् सच्च ऐ। में जे कुछ बी आखे करदी आं, ओह् सच्च ऐ। जिन्हां चीजां गी बी ईश्वर देने गी गलांदा ऐ, ओह् फट्टी पुरानियां एहो जिहियां ना होन जिसदा हुन कोई इस्तेमाल निं करी सकदे। कदें-कदें ओह् एहो जिहियां चीजां देन गी गलाई सकदा ऐ जेह्ड़ियां तुं'दे गी चंगियां लगदियां हन ते एहो जेह् बंदे गी देने आस्तै गलांदे हन जेह्ड़े तुं'दे गी नापसंद हो। आउच! आओ! ओ गॉश! बहुता भैड़ा एहो जेह् बंदे गी देना ऐ जिसी में बिल्कुल पसंद निं करदी। हर ओकड़ी चीज देने आस्तै ईश्वर हुक्म दिंदे हन कि आखिर च असां दी भलाई दे कम्म आंदी ऐ। जे तुस सचमुच एह् गल्ल नेईं समझे करदे तां इसी नेईं अपनावा दे, तां में चाह्न्नी आं कि तुस इसी ना अपनाओ। हर चीज जेह्ड़ी ईश्वर असेंगी करने गी गलांदे हन, ओह् पवित्र आत्मा दे जरिए कीती जंदी ऐ, चाहे ओह् इशारा होए जां लिखे दा होए बाइबल च जां कुसै होर तरह दा शब्द जेह्ड़ा सिद्धा पवित्र आत्मा आह्ले पासों होंदा ऐ। एह् खाल्ली असां दी भलाई आस्तै होंदा ऐ ते भले लेई होंदा ऐ। एह् इन्ना सौखा बी निं होंदा, एह् इन्ना आरामदायक बी निं होंदा ऐ, एह् एहो जेहा बी निं होंदा जिसी तुस करना चाह्ङ। एह् एहो जेही चीज नेईं ऐ जिसी तुस असानी कन्नै समझो जां उसदा किश मतलब निकलदा होए। पर जिसलै अस इसी इक बारी जानी जंदे आं, जानी जंदे आं, जानी जंदे आं कि ईश्वर हैन, ते चंगा होंग कि अस बदली जाइए। दिक्खा, में सालां तक उस हास्यप्रद ख्याल उप्पर चली कि हफ्ता दर हफ्ता ओही करदी रेही जेह्ड़ा में चांह्दी ही, ते हर इतवार चर्च जाना उसी स्हेई ठर्हाना। पर असां दे जीवन दे लेई ईश्वर दी एह् योजना नेईं ही। असां दी नियति तय है। असां गी अपनी नियति गी यीशु मसीह आह्ले पासै मोड़ना होंग, बिल्कुल उन्हां आंगर बनने दे ते उन्हां आंगर करने दे लेई। पवित्र आत्मा दा फल असां च है, बीज आंगर, ते असां गी ईश्वर दे कन्नै मिलियै उसी विकसित करना होंग। खैर, फिरी तो उ'नें गल्लां उप्पर आंदियां जिन्हां गी देने आस्तै ईश्वर असां गी गलांदे हन। मेरे कोल राइनस्टोन दा ब्रेसलेट हा। राइनस्टोन बड़े कीमती निं होंदे, ओह् मिगी कुत्थों मिलेआ हा पता निं, शायद कुसै ने मिगी दित्ता हा ते ओह् सच्च च सोह्ना हा। ओह्दे शिखर उप्पर राइनस्टोन धनुष आकार च हा ते ओह् सच्च च बहुता आकर्शक हा ते में उसी पाई के बड़ी खुश ही, बड़ी खुश। जानदे ओ, चाह्ने तो ज्यादा में उसी वास्तव च चांह्दी ही। खैर, उस बेल्लै असां दी प्रार्थना सभा च इक निक्की कुड़ी गाया करदी ही। मिगी लग्गेआ कि जि'यां ईश्वर चांह्दे हन कि में इसी उसगी भेंट करी देआं, पर मेरा मन उसी देने दा नेईं हा। में अपने कोल रक्खना चांह्दी ही। ते ओह् इक दुबली पतली कुड़ी ही ते में गलाया, "हे ईश्वर, उसी फिट निं औंगा, ओह् निक्की जी ऐ, ओह्दी बांह् तो डिग्गी जांगा।" में एह् सब ब्हान्ने दा इस्तेमाल कीता, कि'यां के में कॉन्फ्रेंसेस तो लगदियां होइयां रोज उसी दिखदी ही ते हुन इत्थै खलोई के सारें गी दस्सना चांह्दी आं कि मिगी लोड़ ही ईश्वर दी आज्ञा मन्नने दी ते ईश्वर इसदे पिच्छे कार्यरत हे। में देई ही देआं एह् ब्रेसलेट। ते तां में सोचेआ, ओह्दी त्वचा पर सोने दी चीज बेहतर लग्गी, कन्नै एह् चांदी दी ऐ, इस करियै में सोचेआ कि एह् उस पर चंगी निं लग्गी। केह् कोई जानदा ऐ कि एहो जेह् बेकार दे ब्हान्ने अस इस लेई बनांदे आं ताकि ओह् ना करना पए जेह्ड़ा ईश्वर चांह्दा ऐ? तुं'दे चों बहुतेआं दे जीवन च विकट परेशानियां होंग ते सोचदे होंग कि बेकारे दियां गल्लां करे करदी आं, किश म्हत्तवपूर्ण गल्लां दा जिक्र करां। खैर, जे अस निक्की-निक्की गल्लां च आज्ञाकारी निं होई सकदे, तां उस तो बधियां गल्लां च किस तरह आज्ञाकारी होंग? निक्कियां गल्लां च किस तरह आज्ञाकारी होंग? निक्कियां गल्लां च ईश्वर असांगी बड़ियां गल्लां सखांदे हन। इस करियै अपने आप ना ठग्गे, ना ही सोचो कि निक्कियां गल्लां तुं'दे जीवन च अहम नेईं। कैंह् कि ईश्वर निक्कियां गल्लां उप्पर बहुता ध्यान दिंदा ऐ, ते ना ही सोचो कि इ'यां तुस ओह् करा दे हो जेह्ड़ा तुं'दे गी नेईं करना चाहिदा ते कोई उसी दिक्खे निं करदा। एह् म्हत्तव निं रखदा। ईश्वर दी नजर हर बेल्लै ऐ, हर बेल्लै दिखदे हन। भले ही मिगी थोह्ड़ा वक्त लग्गेआ, पर अनंत अनिच्छा कन्नै में उसी ब्रेसलेट देई दित्ता। एह् बड़े साल पैह्ले दी गल्ल ऐ, पर इसी प्रदर्शन इस तरह कीता। ओह्, खैर, ईश्वर ने गलाया हा, "एह् दिन, एह् ते जानदे ओ, मेरे लेई कुसै बलिदान तो घट्ट निं ऐ, पर में चाह्न्नी आं कि तुस जानी लो कि मिगी परवाह ऐ," बगैरा बगैरा। ते ब्रेसलेट दे बारे च नेईं, गल्ल एह् बी नेईं ऐ कि ईश्वर तुं'दे कोलों कुछ लैना चांह्दे ऐ। एह् ऐ कि ईश्वर साकी सीख देना चांह्दे हन। उसदी लोड़ नेईं ऐ ब्रेसलेट दी। ओह् निं चांह्दी ही कि में उस पर ध्यान देआं ते उसदे लेई कुछ करां। ते केई बारी गल्ल वस्तु दी निं होंदी ऐ, ईश्वर दी होंदी ऐ। जेह्ड़ी वस्तु दे माध्यम तों अपना प्रेम दर्शांदा ऐ। ईश्वर वस्तुआं दा इस्तेमाल प्रेम दर्शाने च करदा ऐ। सारें गी तोहफे चंगे लगदे हन, ते ओह् बी ब्रेसलेट पाई के में उसी दिखदी ही कॉन्फ्रेंस च, ते निक्की-निक्की गल्लां गलांदी रौंह्गी, जि'यां कि, "ओह्, बहुता सोह्ना ब्रेसलेट ऐ। चंगा लग्गा दा ऐ ना?" सब तो म्हत्तवपूर्ण गल्ल ही कि अंततोगत्वा उ'न्नै गलाया, "जानदे ओ, मिगी लगदा ऐ प्रभु चांह्दे हन कि में तुं'दे गी एह् बापस मोड़ी देआं।" तां में सोचेआ, आहो, ओह् चांह्दा ऐ। खैर, हुन जेह्ड़ा में तुं'दे गी दस्सना चांह्दी आं, ओह् मेरे आस्तै इक पाठ हा ते मिगी विश्वास ऐ ईश्वर ने ही एह् सब कीता हा कि में ओह् सिक्खां ते त्यारी करी लेआं तुं'दे गी दस्सने दी। ते में ओह् ब्रेसलेट घर लेआई ते उसी गैह्नें दी दराज च रक्खी दित्ता ते तदूं तो लेइयै हुन तक ओह् उत्थै ही रक्खे दा ऐ। शायद 10 जां 15 सालां तो। खैर, बतौर यादगार में उसी हमेशा रखगी, कि'यां कि जिल्लै बी में उसी पाना चांह्दी ही, ओह् मिगी चंगा निं लगदा हा। में जिल्लै बी उसी पांदी ही, ओह् मिगी फबदा निं हा। मिगी लगदा हा, ओह्दी चमक ठीक निं ऐ, ओह् मिगी चंगा निं लगदा। ते जेह्ड़ा पाठ ईश्वर ने मिगी पढ़ाया, ओह् हा कि इक बारी किश देई के ते दिक्खो, हुन ओह् तुं'दे लेई पवित्तर नेईं। जे तुस रखदे ओ, ते उसदा नंद तुस कदी निं चुक्की सकदे। ते में इत्थै तक कहने आस्तै त्यार आं, शतान उसी तुसां कोलों दूर करी दे। बाइबल गलांदी ऐ कि जे अस देने लेई त्यार आं, तां ईश्वर असां आह्ले पासों उसी फटकार दिंदे हन। पर अस अपने दुश्मनां दे लेई दरवाजे बी खोह्ली सकदे आं। केई कारणें दी वजह कन्नै दुश्मन असां कोल आंदा ऐ। जिसलै अस केई चंगी चीजां करदे हां, तां ओह् तां बी आंदा ऐ। ते जिसलै कोई भैड़ी चीज करदे आं, ओह् तां बी आंदा ऐ। कदें-कदें समझना औखा होंदा ऐ कि किस करियै आंदा ऐ, पर उन्ने मूर्ख ना बनो कि तुस ईश्वर दे लेई दिल खोह्लियै ना देई सको। कि कोई एहो जेही चीज ऐ जिस कोला में चुक्के करदी आं? क्या मिगी किसे चीज दी लोड़ ऐ? जे में अज्ज तुं'दे कोलों पुच्छां, तुसां किन्नियां कोल जगह ऐ जीवन च जित्थै तुस जानदे ओ कि ईश्वर दे प्रति अवज्ञाकारी ऐ, पर उन्ने मूर्ख ना बनो कि तुस ईश्वर दे लेई दिल खोह्लियै ना देई सको। केह् कोई एहो जेही चीज ऐ जिस कोला में चुक्के करदी आं? कि मिगी किसे चीज दी लोड़ ऐ? जे अज्ज में इत्थै आए सारेआं लोकां चों पुच्छां कि तुसां चों किन्नेआं कोल प्रभु दे लेई जां किन्नेआं कोल जगह है अपने जीवन च जित्थै तुस जानदे ओ कि ईश्वर दे प्रति तुस ईमानदार नेईं ओ अपने जीवन च, जां फिर ईश्वर दे प्रति अवज्ञाकारी हो। इत्थै ईमानदारां दी गिनती किश ज्यादा ही ऐ उत्थों। में हत्थै गी चुक्कियै उसी पुश्टी करने आस्तै निं गलाया हा, पर अद्धेआं ने हत्थ चुक्के ऐ। ठीक ऐ, हुन मेरे पासै दिक्खो। मिगी अपनी मां आह्ली कुर्सी पर बौही के गल्ल करन देओ। एह् बिल्कुल ही बेवकूफी वाली गल्ल ऐ, कि'यां के तुं'दे गी इसने शांति निं लभदी। दोशी ते निंदित मसूस करदे ओ। में जानदी आं कि'यां कि भुगतभोगी आं। में एहो जेही चीजां दे बारे च नेईं दस्से करदी जेह्दे बारे च मिगी अनुभव नेईं। में उसी कीता ते लंबे समें तक कीता। पर मेरे गलाने उप्पर इसी बंद करी देओ, कि'यां कि ईश्वर ने तुं'दे लेई मता किश सोचे दा ऐ। उस कोल ज्यादा शक्ति ऐ, ज्यादा नंद ऐ, ज्यादा हक ऐ, ज्यादा अभिषेक ऐ, ज्यादा आशीष हन, ज्यादा पावर ऐ। हर शक, हर सीमा तो परे ऐ। असां दे जीवना च केह् घटदा ऐ, उसदा सिद्धा रिश्ता असां दे आज्ञाकारिता दे स्तर कन्नै ऐ। असां दा मोक्ष यीशु दे लहू कन्नै खरीदेआ गेआ ऐ, कि'यां कि ईश्वर इम्तिहान लैंदे हन। ओह् असां गी थोह्ड़ा जेहा उत्तरदायित्व दिंदा ऐ ते उस्सै स्तर उप्पर किश देर तक छड़ी दिंदा ऐ ते परीक्षा लैंदा ऐ। ते अस आज्ञाकारी हां ते उसदी आज्ञा मन्नना सिक्खिए, जिसलै ओह् असां गी उस जगह जरा जी बढ़ोतरी दिंदा ऐ, तां अस उत्थै किश होर देर रेही सकदे हां ते उत्थै ओह् असां दी परीक्षा लैंदा ऐ। पता नेईं इत्थै बैठे लोकी कुसै दे दीवाने हन। खैर, तुस लोकी मते ईमानदार ओ। में तुं'दे गी हत्थ चुक्कने आस्तै नेईं गलाया करदी, पर तुस चुक्का दे ओ। हुन बाइबल गलांदी ऐ, "अपने क्रोध तो थल्ले ना डिग्गो, शैतान गी अपने जीवन उप्पर कदम ना जमान देओ।" ओह् गलांदी ऐ, "सिक्खो ताकि शैतान तुं'दा फायदा ना चुक्की सके। विश्वास कन्नै प्रार्थना करो ते अपनी लोड़ा मताबक उसों मंगो। पर कुसै दे प्रति कोई शिकायत ऐ तां उसी छड़ी देओ, त्यागी देओ, ताकि पिता परमेश्वर बी तुं'दे गी माफ करी देन तुं'दे पापां गी, तुं'दे गुनाहां दे लेई।" ईश्वर अपने लेई दूएआं गी माफ करन दे लेई नेईं गलांदे। ओह् एह् करने लेई गलांदे हन कि तुस अपने गी बंधन च पांदे ओ जिसलै माफ नेईं करदे। ते तुं'दे चों इत्थै बैठे हजारां लोकी हन जेह्ड़े गिरजाघर जांदे हन ते ईश्वर कन्नै प्रेम करदे हन, पर केह् तुस जानदे ओ, ईश्वर कन्नै प्रेम दा बी इक स्तर ऐ? तुस ईश्वर दे नजदीक जीना चाहो, जाई सकदे ओ, पर तुं'दा ईश्वर कन्नै दूरी दा रिश्ता बी होई सकदा ऐ, कि'यां कि तुं'दे ते उन्हां दे विच कूड़ा करकट ऐ जेह्ड़ा दूएआं गी परेशान करदा ऐ। में अज्ज तुं'दे गी जगाने दी कोशिश करा दी आं, समझने दी कि आज्ञाकारिता सर्वश्रेष्ठ चीज ऐ। जेह्ड़ी तुस अपने लेई करी सकदे ओ। एह् ईश्वर दे प्रति तुं'दी नजदीकी बधांगी ते जीवन गी अग्गें बधांगी। ते जे तुं'दे गी इस तों किश बी हासल निं होंदा, तां बी तुस इसी करो। ओह् हुन बी तुसें गी करना चाहिदा ऐ, कि'यां कि एह् ईश्वर दे प्रति डर ते श्रद्धा युक्त आदर ऐ। ईश्वर गलांदे हन, "इसी करो।" में करने गी जावा दी आं। ईश्वर गलांदे हन, "इसी ना करो।" में नेईं करने जा दी आं। खैर, जायज एह् औखा ऐ। में गलाया हा, असां दा औखे आस्तै बी अभिषेक होए दा ऐ। सुना दे न मिगी? ईश्वर आस्तै किश बी औखा निं होंदा, ओह् तुं'दे अंदर ऐ। ते जे ओह् करन लेई गलांदे हन, ते ओह् तुं'दे जरिए ही करग, जे तुस उस पर विश्वास करो कन्नै चलो। तुं'दा औखे आस्तै अभिषेक होया ऐ। झिक्खना ते रिझाना छड्डो। जे आखेआ जाए एह् औखा ऐ, तां औखा ऐ। औखे आस्तै अभिषेकित ओ तुस। तुस किन्नियां सारियां उन्हां चीजां दा भुगतान करा दे ओ जिन्हां गी ईश्वर ने खरीदने आस्तै नेईं गलाया हा? ओ, काफी बड्डा ऐ। जिसलै ईश्वर ने गलाया, "ना खरीदो," इक बारी फिर में अवाजां सुनन लेई गल्ल निं करे करदी आं। तुस जानदे ओ जेह्ड़ा जानना चांह्दे ओ। बुद्धिमत्ता गलांदी ऐ, "उसी ना खरीदो।" केह् तुस उसी तबके कन्नै ताल्लुक रखदे ओ जेह्ड़ा जज्बात च आई के हस्ताक्षर करी दिंदा ऐ, तुं'दे घरै च आई के उस चीज दे लेई जेह्ड़ी तुं'दे गी जरा बी चंगी निं लगदी? बहुती देर होई गेई ऐ हुन तुं'दे गी एह् बी पता नेईं कि ओह् हुन कुद्धरे ऐ ते तुसां उस लेई 3 साल तक भुगतान कीता। हुन तुस शतान गी फटकारे दे ओ, कि'यां कि तुस आर्थिक परेशानी दे दबाव च ओ। एह् शतान नेईं ऐ, तुसां ओ। मेरा मतलब, बहुतियां चीजां हन जिन्हां गी अस शतान उप्पर पाई दिंदे आं, पर अपने आप गी उस उप्पर निं थोपो। में इक कताब पढ़े दी आं जेह्ड़ी बक्खरियां परेशानियां दी चर्चा करदी ऐ जिन्हां गी जीवन च असां गी सैह्ना पौंदा ऐ ते किस तरह एह् परेशानियां केई लोकां आस्तै सूली बनी जंदियां न। उन्हां ने रोजगार मंगेआ, ओह् शतान हा। शतान ने अपनी माया कन्नै बिगड़ने दा कम्म कीता। कुसै होर दे लेई एह् शोहरत, कुसै दे लेई एह् वित्त व्यवस्था जां कुसै दे लेई बनी जंदी ऐ कबाब च हड्डी। पर गल्लां बक्खरे लोकां दियां हन। बाइबल च जिंदी विशिष्ट परेशानी ही ते इस च केहा गेआ ऐ, जैकब दी सूली जैकबनेस ही, मेरे च मिलदी-जुलदी मेरी म्हानतम सूली मेरी अपनी जॉयसनेस ही। मन्नो बी हुन। में तुसां कन्नै गल्ल करे करदी आं, तुसां चों किज अपनी ही सूली हन। ते तुं'दे गी कोई होर निं पाना ऐ। मेरा मतलब ऐ, तुस कोई होर निं पाना चाहोगे हुन। I love you. Love you, love you, love you. ते में तुसां कन्नै इन्ना प्यार करदी आं कि में सच्च दसदी आं कि तुसें गी मदद करना चांह्दी आं। में दस्सना चाह्न्नी आं कि यीशु असां आस्तै निं मरे ऐ, अस कुंठित होई सकदे आं। उसने गलाया, "अपनी शांति तुं'दे लेई छड़दा हां, उस तरह दी नेईं जेह्ड़ी विश्व छड़दा ऐ। तुसां लेई में तुसां गी दिंदा हां विशिष्ट शांति, खास तुं'दे लेई।" उ'नें गलाया, "होर चाह्न्ना आं मारने, चुराने, नश्ट करने, पर में आया हां कि तुसां गी लब्भे जीवन दा भरपूर नंद, इन्ना नंद कि ओह् बाह्र तक बने रहे।" खैर, शतान उप्पर अधिकार पाने दी चाबी ऐ ईश्वर दे प्रति समर्पण, ते इस च जरूरी ऐ आज्ञाकारी होने दी मंशा ते अपने उप्पर नियंत्रण। जिसलै अस ईश्वर गी समर्पित हुंदे आं, तां अस शतान दा सामना करियै उसी नठाई सकदे आं, ते एह् बहुता म्हत्तवपूर्ण ऐ कि असां दोवां गी जिल्ले तक साफ ना होए, अंदर आने दी लोड़ नेईं ऐ। मेरे ख्याल च में अपने जीवन च केई साल शतान गी नठाने च लगाए हन, पर हाले तक में ईश्वर दे कन्नै पूरे तरीके कन्नै समर्पित नेईं होई सकी आं। ते में तुं'दे गी प्रोत्साहित करना चांह्दी आं, जे तुसें गी लग्गे कि शत्रु तुं'दे गी सच्ची-मुच्ची सताए करदा ऐ, ते तुसें गी लग्गे कि बिगाड़े दा ऐ, पीड़ा पुजावदा ऐ, हर बेल्लै जां ईश्वर दे वचन अनुसार शत्रु उप्पर तुं'दा कब्जा ऐ, पर सब तो पैह्ले अपने गी ईश्वर गी समर्पित करो। इत्थै छुपे दा तुं'दी शक्ति। तुं'दा दिन शुभ होए। तुआकी शायद पता बी नेईं कि तुस जायस मायर मिनिस्ट्रीज वास्तै किन्ने खास ओ। तुआडी कदर करदे आं, सो कि अपने दोस्तां कन्नै भागीदारां दा शुक्रिया बी करदे, जिन्ना करके दुनिया च सब करना मुमकिन होई सकेआ। अस मिली के भुक्खेआं जो खुआंदे, गरीबां जो कपड़े दिंदे कन्नै देशां जो भली खबरां देआ दे। कृपा करियै अज्ज ही jmmindia.org पर साकी संपर्क करा। प्रार्थना ते निवेदन वास्ते, जायस दी सभावां दा टाइम टेबल देखने आस्तै कन्नै भागीदार बनने आस्तै, जो अस सारी दुनिया च मसीह दा प्यार बंडदे हां। हुणे दिक्खे प्रोग्राम दे प्रायोजक हन जॉयस मायर मिनिस्ट्री दे मित्र ते भागीदार।